लाहौर हाई कोर्ट हमज़ा शहबाज के वॾी वज़ारत जो कसम खणण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त क़ौमी असेंबली जो स्पीकर पंजाब जे नए चूंडियल वॾे वज़ीर हमज़ा शहबाज खे सुभाणे 11 वॻे हलफ़ करणु लाहौर हाई कोर्ट जे जस्टिस जवाद हसन 9 सुफ़रनि ते बदल फ़ैसिलो जारी करे छॾियो। अहम ख़बर बाबति आगाह कई नाज़रीन अव्हांखे लाहौर हाई कोर्ट हमज़ा शहबाज के वॾी वज़ारत जो कसम खणण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। हिकु बार ॿीहर अव्हांखे आगाह कयूं पिया। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त क़ौमी असेंबली जो स्पीकर पंजाब के नए चूंडियल वॾे वज़ीर हमज़ा शहबाज के सुभाणे 11 वॻे हलफ़ करणु लाहौर हाई कोर्ट जे जस्टिस जवाद हसन 9 सुफ़रनि ते बदल फ़ैसिलो जारी करे छॾियो आहे। अहम ख़बर अवां सां हिकु भेरो ॿीहर शेयर कयूं पिया। लाहौर हाई कोर्ट हमज़ा शहबाज के वॾी वज़ारत जो कसम खणण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। अव्हांखे आगाह कयूं अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त क़ौमी असेंबली जो स्पीकर पंजाब जे नए चूंडियल वॾे वज़ीर हमज़ा शहबाज के सुभाणे 11 वॻे हलफ़ करणु लाहौर हाई कोर्ट जे जस्टिस जवाद हसन 9 सुफ़रनि ते बदल फ़ैसिलो जारी करे छॾियो।